इस कार्यक्रम के प्रायोजक हैं। अब पाएं दांतों की किसी भी समस्या का समाधान और उचित परामर्श और इलाज। प्रत्येक बुधवार शाम 5 से 7 बजे निःशुल्क परामर्श और निःशुल्क दवा। अपॉइंटमेंट के लिए दिए गए नंबर पे संपर्क करें। पता: Apollo hospital, Apollo city centre, Bilaspur. मुख्यमंत्री भूपेश बघेल ह दिल्ली के जंतर मंतर म केंद्र सरकार अउ भाजपा ऊपर केंद्रीय एजेंसी के उपयोग कर कांग्रेस अउ राहुल गांधी ल बदनाम करे के करत हे कोशिश। सीएम कहिस के राहुल गांधी से पूछताछ के प्रसारण हो लाइव, जेकर से पूरा देश ल पता चलय के आखिर ईडी पूछत का हे अउ राहुल का देवत हे जवाब। कोरबा बिलासपुर मार्ग म ग्राम भरारी तीर भीषण सड़क हादसा। एक कार चालक ह खड़े ट्रेलर ल पाछू ले मारिस जोरदार टक्कर। हादसा अतका भयानक रहिस के कार सवार तीन लोगन के होइस मौत। हादसा म एक व्यक्ति गंभीर रूप ले घायल। कार सवार कटघोरा ले जावत रहिन बिलासपुर। उत्तर प्रदेश के तर्ज म भिलाई म भी चलिस आरोपी के दुकान म बुलडोजर। भाजपा के जिला मंत्री लोकेश पांडे के हत्या म शामिल होए अउ फरारी काटे के बाद राज्य शासन के आदेश के बाद तीन दुकान म चलाइस बुलडोजर। जांजगीर जिला म बोरवेल ले निकले के बाद अपोलो बिलासपुर म अपन इलाज करात राहुल साहू के स्वास्थ्य अब बिल्कुल ठीक। ओह अब ठीक से खावत हे खाना अउ अपन पैर ले हे चलत, जल्द ही दौड़ही भी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह राहुल के उज्जवल भविष्य के करिस कामना। पूर्व मंत्री दयालदास बघेल ह अपन जान के खतरा बतात गृह मंत्री ताम्रध्वज साहू से सुरक्षा दिलाए के करिस मांग। पाछू दिन घर के बाहिर दू कार म अज्ञात लोगन करे रहिन तोड़फोड़। नांदघाट थाना पुलिस मामला के करत हे जांच। अग्निपथ योजना अउ ईडी के कार्रवाई के विरोध म कांग्रेस जंतर मंतर म करिस धरना प्रदर्शन। मुख्यमंत्री भूपेश बघेल कहिस के सरकार के अग्निपथ योजना वापस लेना ही होही। हिंदुस्तान के सीमा के रक्षा करइया मन संग केंद्र सरकार करत हे अपमानजनक व्यवहार। सीएम भूपेश बघेल वरिष्ठ नेता मन संग संसद भवन पहुंच के पार्लियामेंट्री बोर्ड के सदस्य मन से करिस मुलाकात। एकर बाद कांग्रेसी नेता मन संग माननीय राष्ट्रपति जी ला ज्ञापन सौंपे राष्ट्रपति भवन तक करिस पैदल मार्च। बिलासपुर सरकंडा के बहतराई स्थित ज्वेलरी शॉप म छप्पर फाड़ के चोर मन बोलिन धावा। सोना चांदी के सामान सहित 8 लाख के माल कर दिहिन पार। चोरी के वारदात सीसीटीवी कैमरा म होइस कैद। चोर मन के तलाश म जुटिस पुलिस। अउ जांजगीर चांपा जिला के डभरा थाना क्षेत्र म स्थित आरकेएम पावर प्लांट के तीर एक युवक के मिलिस लाश। मृतक के नाव बताए जावत हे शंकर लाल। आक्रोशित परिजन अउ ग्रामीण प्लांट तीर लाश रख के करिस प्रदर्शन। पुलिस ल सूचना मिलत ही मौका म पहुंच मामला के करत हे जांच।